हरिओम दादा शाह जय झूलेलाल। मुंहिंजो नालो निवान केवलानी आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थो ॿुधायां। आखाणी जो नालो आहे चालाक गिदर। हिकु गिदर खाधे जी ॻोल्हा में सॼी रात, पर हुनखे कुझु पोइ न लॻियो। सुबुह जो जीअं ना उमेद थी पंहिंजे घर मोटियो, तीअं हुनखे वण ते हिकु कावो ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकड़ो। गिदर दिलि में ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख काव खां लोले जो टुकड़ो फोड़े वठां। तंहिं करे हिन काव खे पढ़ाए चयो त तूं ॾाढो सियाणो आहे, तुंहिंजा पर ॾाढा चमकदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदे। मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाए। मूर्ख काव खून में बची करे काव काव करे लॻो ऐं लोले जो टुकड़ो पट ते गिरी पियो ऐं गिदर खणी करे ख़ुशि थी करे हली वियो। नसीहत कूड़ी सारा ते पढ़जण न घुरिजे। हरिओम दादा शाह जय झूलेलाल।